जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज बहुत खास दिन है, काबर कि मोर जीवन के बहुत ही खास व्यक्ति के आज जन्मदिन है। तो आप मन, काय काय बेटा काय, तो आप मन गेस करो कि काखर जन्मदिन होही करके। तो वैसे मैं आप मन ला बताहूँ कि मैं काखर बर्थडे सेलिब्रेशन में आए हूँ करके, लेकिन फिर भी आप मन अपन अपन मन में गेस करो कि काखर बर्थडे में मैं आए हूँ करके। तो संगवारी हो, भइगे ज्यादा सस्पेंस नहीं रखों, मैं अपन मम्मी यहाँ आए हूँ अपन मम्मी के बर्थडे मनाए बर, अउ मतलब अपन मम्मी के जन्मदिन सेलिब्रेट करे बर आए हूँ संगवारी हो। तो पूरा व्लॉग में बने रहू। अभी फिलहाल मम्मी मन करत हवे भजन, ओखर मन के पहली भी मैं जैसे कि आप मन ला बताए रहे हूँ संगवारी हो कि भजन मंडली है करके। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ। एक ना मम्मी हा गाना लिखत हवे, ये देखा, भजन के जो भी कुछ नया अच्छा असन गाना मिलथे ओला मम्मी लिख के रख लेथे, ताकि मतलब सब कोई ला ओला सुना सके, आनंद ले सके। जय जय। हर्षु। अच्छा, अच्छा। ये है लड्डू गोपाल को रखना बेटा। ये ले गया। तो ऊपर के, ऊपर में चले जाएंगे। अभी बहुत ज्यादा गर्मी रहिस, त मम्मी मन भजन करे बर नहीं बैठत रहिस हे, पर आज जन्मदिन रहिस मम्मी के, त मम्मी बोल के आज भजन करबो करके, तो आज ओमन भजन के लिए बैठे हे। तो दोपहर के टाइम है, अभी शाम के 4 बजे हे संगवारी हो। मम्मी बोलिस कि आज पहली भजन कर लेथन, ओखर बाद आगे कुछ देखथन। तो देखो संगवारी हो, मम्मी मन भजन करत हे। आप मन ला भी भजन सुने में अउ भजन करे में इंटरेस्ट हे कि नहीं? जे मन ला होही, वो मन ह कमेंट करके बताहू, अउ लाइक शेयर तको कर दू संगवारी हो। अगर आपके मम्मी मन ला अगर अच्छा लगत होही भजन उजन त। संगवारी हो, तो मैं आए हूँ अभी बर्थडे केक ले बर, बर्थडे सेलिब्रेशन के लिए। ये देखो, केक एंड स्पाइसी बेकरी। तो ये देखो संगवारी हो, मैं केक दुकान में जात हूँ। अब देखथन किस किस तरह के हे, किस किस डिजाइन के हे। एकदम गिने चुने ही केक दिखत हे। ये देखो, मोला तो कुछ खास समझ नहीं आथे, आप मन ला कैसे लगत हे बताहू। ये देखो, चॉकलेट केक के टेस्ट मम्मी ला पसंद नहीं है, कड़ू कड़ू लगत हे बोलथे, इसलिए चॉकलेट केक तो नहीं लेवंव। तो फाइनली एक ठो केक मैं पसंद करे हूँ, पाइनएप्पल वाला। वो देखो, जो ऑरेंज कलर के नहीं, थोड़ा पीला कलर के दिखत ना, वो देखो, ये दे वाला, हाँ, तो यही वाला पसंद करे हूँ, काबर कि मम्मी ला पाइनएप्पल वाला फ्लेवर पसंद है, चॉकलेट वाला फ्लेवर पसंद नहीं है, कड़ू कड़ू लगथे बोलथे मम्मी, हाँ। तो ये देखो, मैं ये वाला पसंद करे हूँ। ये लइका तको पूछत रहिस हे, "व्लॉग बनाथस का दीदी?" तो हाव, सीजी व्लॉग देख लेबे, सीजी व्लॉग ज्योति करके बोले हूँ। फिर बेचारा तुरंत मोबाइल निकाल के मोर सामने में सब्सक्राइब करिस। तो मैं ले डरे हूँ, लेकिन आज हरे बाजार के दिन, अउ अभी बाजार नहीं लेबे तो पूरा हफ्ता बाजार नहीं, मतलब सब्जी नहीं मिले। तो अभी जाहूँ मैं सब्जी मार्केट, तो चलो सब्जी ले बर चलथन। तो फाइनली मैं आ गई हूँ सब्जी मार्केट से सब्जी लेके। वहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, मोबाइल ला निकाले में डर लगथे संगवारी हो। आजकल लूट के भाग जाथे मोबाइल ला, कई घाव मोर आँखी के सामने में उसने होए होए हवे, तो इसलिए मोबाइल ला मैं रख देंव, ज़्यादा बाजार के नहीं दिखाए हूँ। अउ ये देखो, अभी हो गए, थोड़ा शाम हो गए, 6 बजे। तो मम्मी हमन ला खाना खाए बर बुलाए रहिस हे, तो पनीर के सब्जी बनात हे, काबर कि आजकल हमन थोड़ा चिकन नइ खाथन, चिकन उकन नइ खाए हर्षु के पापा हा। तो मम्मी हा चिकन ना बना करके पनीर बनावत हे। तो ये देखो, पनीर के सब्जी बनात हे मम्मी हा। तो संगवारी हो, मोला तो पनीर के सब्जी बहुत ज़्यादा पसंद हे, बहुत ही ज़्यादा। मैं खासकर रोटी में खाना पसंद करथों पनीर साग ला। आप मन ला कोन कोन ला पनीर के सब्जी पसंद हे, कमेंट करके बताहू। अब यहाँ दे हर्षु पानी खेलत हे, गुंडी नीचे में रखाए रहिथे, त हर्षु के मजा हो जाथे, दिन भर पानी खेलथे, उहीच मेर जाथे, लोटा ल डुबाथे। अभी रुको, रुको, नानी काटेगी, नानी। त केक काटे के देखो। हाँ, घर आके काटा होगा ना तो। मैं काट दूंगी फिर। नहीं। धीरे से काटा। क्या हो गया बेटा, आँख खुजाते रहता है। एखर ना आँख अउ नाक ह ना मोर जइसे अब्बड़ खजवाथे। वो देखो, मम्मी को देखो, मम्मी। ये देख, ये देख, मम्मी, ये देख, मम्मी, मम्मी, ये देख, मम्मी, ये देख, मम्मी। बेटू, अच्छा उधर चल, ठीक है। ये देख, इधर देख। हाँ, हाँ, हाँ। जय महाकाल। जय महाकाल। हाँ, करो, हाँ। बदमाशी करेगा। देख, उसको आरक्षण देखो। ऐसे, ऐसे करके। हाँ, तो हो जाएगा। हाँ, चलो, हाँ। चलो, हाँ। आप भी पकड़ो, आप भी पकड़ो। हाँ, ऐसे। चलो। चलो। एक बार और। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. हाँ, चलो, छोड़ो, आप छोड़ो, छोड़ो। चलो। हाँ, हाँ, इधर, हाँ। इधर, इधर, बदमाशी नहीं। इधर का। तो ये देखो संगवारी हो, कुछ फोटो हे जेला मैं आप मन के साथ शेयर करत हों। अउ आप मन तो जानथो ही संगवारी हो कि मम्मी मन ला बर्थडे मनाना उतना पसंद नहीं रहे, लेकिन फिर भी मैं गे रहे हों केक धर के अउ छोटे से मनाए भी हन, बर्थडे सेलिब्रेशन करे हन संगवारी हो मम्मी के। तो मोर ये नानचुक वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, अगर कमेंट करके बताहू, अउ अगर अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ हाँ, महू ला सपोर्ट करो संगवारी हो। अउ अगर वीडियो अच्छा लगत होही आप मन ला तो अपन संगी संगवारी मन कना भी शेयर करे करो। तो संगवारी हो, अभी के लिए वीडियो ल इही मेर अंत करथन, अउ फिर मिलबो नया ब्लॉग में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।